ट्रैवलिंग एजेंसी जाने से छुटकारा, स्लो नेट से मुक्ति, कार ऑन कॉल, कार सुविधा यानी नो दुविधा। अब कहीं से भी कार कीजिए बुक सिर्फ एक कॉल पर, वो भी आपके अपने शहर गया में। तो अभी कॉल कीजिए और बुक कीजिए car, car on call, car सुविधा। बिहार में अपराधी बेलगाम हो गए। दिन प्रतिदिन रोज हत्या हो रहा है और गया के टावर चौक पर युवा कांग्रेस मुख्यमंत्री के पुतला दहन कैलक। हाजीपुर में कांग्रेस के युवा नेता राकेश कुमार यादव के हत्या के बाद पुतला दहन होल। लोग मुख्यमंत्री से सीबीआई जांच के मांग कैलक और बिहार में गिरल विधि व्यवस्था के खिलाफ नारेबाजी कैलक। लोग नीतीश कुमार मुर्दाबाद, राकेश कुमार के हत्यारा को फांसी दो जैसन नारा लगा रहे। वही हत्याकांड के सीबीआई जांच के भी मांग कैलन और मुख्यमंत्री नीतीश कुमार के पुतला जलेलक। गया के टावर चौक पर जुटल कांग्रेसी नीतीश कुमार हाय हाय, नीतीश कुमार मुर्दाबाद, राकेश के हत्यारा के फांसी द ऐसा नारा लगा लगा के बिहार में गिरल विधि व्यवस्था के खिलाफ नारेबाजी कैलक। उनका आरोप है कि बिहार में अपराधी बेलगाम हो गए है। ई मौका पर कांग्रेस के जिलाध्यक्ष, युवा कांग्रेस के जिलाध्यक्ष कुंदन कुमार और साथी मौजूद हलन। बता दी कि राकेश कुमार यादव के हत्या अपराधी लोग हाजीपुर में गोली मार के कर दिलन हल। कहल जाए कि राकेश हाजीपुर में लगातार हो रहल हत्या एवं अन्य मामला के लेके सरकार के घेर रहलन है, हर रोज आंदोलन कर रहलन है। एक और जहां हाजीपुर में हत्या के बाद हालत ठीक ठाक न है, वहीं दूसर ओर पूरे बिहार में कांग्रेसी कार्यकर्ता आंदोलन कर रहलन है और हत्यारा के फांसी देवे के मांग भी कर रहलन है। खबर मगही के ई मुहिम अपने सबके पसंद आवा हो तो हमारे चैनल के सब्सक्राइब करूँ, फेसबुक पेज पे खबर देखाओ तो लाइक करूँ, शेयर करूँ और कमेंट करके जरूर बताओ।